राव जी फिल्म स्टूडियो में सभी दर्शकों रो हार्दिक स्वागत है सा। तो सभी दर्शकों ने निवेदन है कि भाई ई चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा आपने सब्सक्राइब करनो और लाइक करनो और आगे आगे बात वार्ता जो भी है आगे आगे ज्यादा हूँ ज्यादा शेयर करनी, तो और भी लोगों ने सुनने वास्ते मिले और म्हाणो भी मनोबल बढ़े कि भाई आपणे आ वार्ता है जिकी ज्यादा लोग सुनी है या लाइक करी है। तो बढ़िया बढ़िया और भी वार्ता आपरे सामने लावणी म्हां भी कोशिश करां। तो आज मैं आपने बताऊं कि भाई कर्ण होजक ने सबों बड़ो दानवीर क्यों मानियो? क्योंकि धरती में दाता घणा ही व्या और दान देवणिया घणा ही है, पण कर्ण होजक ने ज्यादा दानवीर मानियो है। क्योंकि कर्ण कने इतो मोटो राज्य भी नी हो, एक छोटो अंग देश रो वो राजा हो, वो भी अंग देश हो जको दुर्योधन रे दियोड़ो हो। तो आ वार्ता शुरू है कि भाई पांडु और कैरू हा जको ए सब गुरु द्रोणाचार्य कनु और गुरु कृपाचार्य कनु शिक्षा ग्रहण कर और हथनापुर आया। तो हथनापुर आया बी टाइम ए आपस में आप आपरी केड़ी शिक्षा सीखी भाई, केड़ा हथियार चलावणा सीख्या, ए प्रदर्शन करियो। प्रदर्शन करता करता अर्जुन री बारी आई, जणा अर्जुन भी आपरो बाणावली पणो बतायो और कणे एड़ो बाण छोड़ियो जको बरसात हैगी, कणे पहाड़ आयगा, कणे अग्नि लागगी, अलग अलग आपरो प्रदर्शन करियो। जणा द्रोणाचार्य गुरुदेव उठ अर बठे घोषणा करी के भाई धरती रो सर्वश्रेष्ठ धनुर्धर मैं अर्जुन ने घोषित करूं। तो बी समय ओ कर्ण है जको ले धनुष बाण अर बठे प्रकट व्यो। प्रकट हर आपरो एक बाण छोड़ियो, तो बी बाण रू एक माळा बण आ धृतराष्ट्र और अण गुरुदेव रे सभा रे गळा रे में अपना आप पैराईज गई। तो धृतराष्ट्र बी माळा री सुगंध हूँ कह दियो के भाई ए परशुराम जी री माळा री सुगंध क्यों आ रही है? क्योंकि अर्जुन रे जको गुरु हा जको परशुराम जी हा, बे बाने धनुष विद्या सिखाई। तो अब बी टाइम ओ कर्ण कियो भाई अगर दूसरे योद्धा मुकाबलो नी वे, जद तक आपां किनी सर्वश्रेष्ठ धनुर्धर घोषित है, कियां करो? के भाई आपां कठी जावां, एक लिंगटी खींचोड़ी है तो आपां भी नी छोटी कह सकां, मैं नी मोटी कह सकां। जद तक बीरे खने एक और बड़ी लिंगटी नी खींचोड़ी है या छोटी लिंगटी नी खींचोड़ी है, तो आपां कह सकां भाई आ लकीर छोटी है, आ लकीर बड़ी है। क्यों कोई री भी योद्धा री आपस में जद तक टक्कर नी वे, जद तक कियां तुलना कर सकां कि भाई ओ बड़ो है या ओ बड़ो है। तो कर्ण देख कर कियो भाई मारू थाने युद्ध करनो पड़ी और मारे साथे थाने परीक्षा देनी पड़ी। जणा धृतराष्ट्र ने सब देख कर कियो भाई ओ नयो आदमी कुण है, इनो परिचय लो। जणा इनो परिचय लियो, जणा भाई पूछ्यो भाई तू की राजा रो राजकुमार है अन किया देश रा हो आप? तो बी टाइम कर्ण रे कने कोई राज नी हो, कर्ण हो जको एक सूत पुत्र हो। सूत रो मतलब या करे रथ रा सारथी। तो अधिरथ बीरो नाव हो और माँ रो नाव हो राधा। और जलम देवण वाली माँ तो कुंता ही, जको इने कंवारी रे गर्भ मूं यो सूर्य भगवान रो पुत्र हो, इन नदी में तिराई दियो और सूत हो जको इने नदी मूं काढ़ियो। जणा ओ कर्ण देख ने कियो भाई एक योद्धा रो परिचय वीरो हथियार हुया करे। तो योद्धो हूँ मैं, अन मारो परिचय मारो हथियार ही है। अन परिचय काई लेणो देणो भाई, आपां तो धनुष युद्ध करनो है। जणा देख कियो कि भाई माने भी तो मालूम पड़नी चाहिए कि भाई अर्जुन रे साथे मुकाबला में उतरे वो कुण है। जणा बठे सभा रे मांय कोई जानकार हा बे कियो सा, ओ तो एक सूत पुत्र है। तो अणनु आने ध्यान पड़ी पांडवां ने, जणा ए सब कर्ण री मजाक उड़ाई कि ओ तो एक सूत पुत्र है और सूत पुत्र ने मारनी शोभा अर्जुन ने देवे कोनी। ओ तो अर्जुन रे हाथों मरने लायक भी नी है। ए पांडव सब इनो अपमान करियो। तो अपमान करियो बी टाइम अर संध्या वेगी। तो अड़नु ओ दुर्योधन मौका रो फायदो उठा अर आई रो अन कर्ण ने कियो रे मित्र, आज हूँ मैं तने मारे खुद रे एक हिस्सो है अंग देश जकरो मैं युवराज हूँ, मैं राजा हूँ, बी अंग देश रो राज मैं तने देऊँ। तो अंग देश रो ए राज है जको इने कर्ण ने दे दियो। जणा कर्ण इने दुर्योधन ने वचन दियो बठे के भाई ओ मारो जको शीश है वो आज हूँ मारो नी है, जठे थारी इंछा वे बठे मने कह दे जको शीश उतार मैं तने दे देऊँ। कर्ण रो केवण रो मतलब वो हो कि भाई आ जान है जको आज म्हारी नी है, थारे वास्ते मित्र आ म्हारी जान हाजिर कर देऊं। तो अबे कर्ण रे कने तो एक छोटो अंग देश हो और पांडवां रे कने हो इंद्रप्रस्थ पूरो। तो एक दिन समाजोग योग जको कृष्ण भगवान और अर्जुन दोई आपस में खेल खेले। तो अर्जुन बी समय शाम री समय कांई के थोड़ो के भाई रे माथे की युधिष्ठिर रे घमंड ज्यादा आयगो। तो घमंड आयो जणा अर्जुन कृष्ण भगवान ने कियो कि हे सखा, ई संसार में, ई दुनिया रे मांय अबार दानवीर कुण है? सबाऊं बड़ो। जणा कृष्ण भगवान कियो, भाई, ई धरती माथे दानवीर घणा ई हैगा। राजा बलि हो जको पूरी पृथ्वी दान में दे दी। राजा हरिश्चंद्र है जको भाई काशी जार बिकगो, अपने आप ने बेच दियो, आपरी लुगाई ने बेच दी। इयां कारण ई धरती माथे दानदाता घणा ही है। जणा अर्जुन देख कियो, भगवान, बे तो हिया जको तो हिया, पण अबार मौजूद स्थिति में म्हारे बड़ा भाई ऊं बड़ो दानदाता ई संसार में कोई है कोनी। तो बठे कृष्ण भगवान देख कर कियो, रे अर्जुन, इतो घमंड बेटे रा बाप ठीक कोनी। और ई धरती में बड़ा बड़ी है, ई धरती में आ माथे आ कोई नी कह सके कि भाई मैं ई संसार में सबऊं मोटो दानदाता हूँ। तो अर्जुन देख कर कियो, भाई मैं ई संसार में इतो भ्रमण करियो और जितो म्हारो भाई होनो चांदी माणक मोती रिपिया बेंचे दान करे, बिता तो लोगां रे कने, राजा महाराजा कने है ही कोनी। जणा कृष्ण भगवान बठे मन में सोचियो के अर्जुन है जको बहुत घमंड हैगो, और आपां इणो घमंड आज दूर नी करियो, तो ओ घमंड अहंकार में बहुत बड़ो एक वृक्ष बण जाए। जणा अर्जुन ने कृष्ण भगवान केवे कि अर्जुन, थारे भाई ऊं मोटो दातार तो कर्ण है। जणा अर्जुन बठे ठहका लगार हंसणो हरू हो जावे और हंस उरोन केवे, वाह भगवान, आप एक बहुत अच्छी मजाक करो। कर्ण कने तो एक छोटो राज्य है अंग देश, और बी बापड़ा कने तो है ही कांई। जितो बी राज्य में बी कने धन संपदा है नी, बित्ती संपत्ति तो म्हारे बड़ा भाई एक दिन में दान दे देवे। तो कृष्ण भगवान कियो, भाई, हाप ने खायोड़ा नदी इतवार कद आवे, क्यों नी आपां दोई परीक्षा ले लां। कियो, ठीक है भगवान, आपरी मर्जी। तो कृष्ण भगवान बठे कांई करे कि एक ब्राह्मण रो रूप बणावे और अर्जुन ने भी एक ब्राह्मण बणाई दे। ए दोई ब्राह्मण बण और आधी रात रा सीधा बठे जावे आपरे युधिष्ठिर जी रे महल। युधिष्ठिर जी रे महल जावे तो आगे गेट में खड़ा हुवे पूळिया। बाने जार के, भाई, म्हाने अबार ई समय महाराज ऊं मिलणो है। बे देख न के, भाई, महाराज रे अबे सोवणो टाइम हैगो रात रा, और अबे आप महाराज ऊं नी मिल सको। जणा देख कर कियो, भाई, म्हां ठेठ काशी ऊं चलार आया और म्हाने अबार मिलणो जरूरी है, नीतर बहुत देर वे जाई। तो कियो, ठीक है। तो बी समय भगवान री एड़ी कृपा हुई जको चारों ओर मूसलाधार बरसात हरू हुयगी है और नदी नाला सब उफान माथे आयगा है। अन ए दो गेट में जान युधिष्ठिर जी ने जार सूचना दी कि दो याचक ब्राह्मण है जको आपरे वास्ते कुछ मांगणी इंछा आया है। तो युधिष्ठिर जी बठे विचार करियो, भाई, ब्राह्मण ठेठ काशी ऊं आया तो विशेष कार्य ऊं आया है, तो आपां बाने निराश नी करां। और बे इत्ता चलान आया न आपां बाने निराश करां जणा अच्छो नी लागे। जणा बे आपरे मंत्रियां ने बाने कियो, भाई जाओ बाने मांय बुलार लेर आओ। तो कृष्ण भगवान और अर्जुन दोई मांय गया। तो कृष्ण भगवान ब्राह्मण रे रूप में हा, बे आने पहचानिया कोनी युधिष्ठिर जी, क्यों भगवान री एक माया अनोखी वे। युधिष्ठिर जी ने कृष्ण भगवान ने कियो युधिष्ठिर जी कि बोलो ब्राह्मण देवता, आप आज्ञा करो। जणा ए कृष्ण भगवान ब्राह्मण बण्योड़ा बोलिया, कियो महाराज, म्हाने सूकी चंदन री लकड़ियां चाहिए दो तीन गाड़ी, जको आप म्हाने देवो। म्हाने कांई के गुरु महाराज सूकी लकड़ी चंदन री लकड़ियां मंगाई, जको कांई बे यज्ञ करी। जणा युधिष्ठिर जी देख न कियो, ब्राह्मण देवता, अबार तो कांई के भयंकर मूसलाधार बारिश चल री है और जंगल में सब लकड़ियां भींजगी और नदी नाला सब उफान माथे है, तो गीली चंदन री लकड़ी चाहिए तो आपने मैं 100 गाडा भराई दूं, और दो चार दिन बे सूख जाई। जणा ए देख कर कियो कृष्ण भगवान, कियो नी भाई, म्हाने तो महाराज ई समय ही म्हाने जरूरत है, और अगर आप सूखी चंदन री लकड़ी देवो तो म्हाने ई वक्त चाहिए। जणा ए देख कर के भाई ई वक्त तो म्हारे कने सूखी चंदन री लकड़ी नी हुवे, और आप मने 2-4 दिन रो समय दे दो, और नदी नाला सब बरसात शांत होण दो। फिर बाद में आपणे अठे घणा ही जंगल है और घणा ही बगीचा में चंदन ही चंदन है, जको आप चाहो जित्ती लकड़ियां ले ही जाजो। जणा कियो भाई भूख अबे लागी और बाद में काई काम आवे? भाई आदमी जी टाइम प्यास लागे, बी टाइम पाणी री जरूरत पड़े। तो म्हाने तो यज्ञ सुबह हरू वे जाई हवन, तो सूखी लकड़ी री, चंदन री लकड़ी म्हाने आज चाहिए, और आप 4 दिन बाद में कहो तो 4 दिन बाद में तो म्हाने काम आवे कोनी, क्यों यज्ञ हवन रो मुहूर्त म्हाने काले ही है। तो ये देख कर कियो भाई म्हारे कने अबार तो है कोनी, मने माफ करो। जणा कृष्ण भगवान ब्राह्मण बण्योड़ा बोलिया कि ठीक है भाई, थे नी देवो तो भले कोई थाणो भाई दूजो देई। तो ए बठूं हाथ जोड़ आने एन बठूं अर्जुन और कृष्ण भगवान निकल गा। तो कृष्ण भगवान अर्जुन ने कियो, देख थारो भाई हूँ चंदन री लकड़ी नी दिरीजी, तो अबे आपां चालां भाई कर्ण रे खने। जणा ए भले अर्जुन बठे हंसियो, कियो भगवान, ई मूसलाधार बरसात में युधिष्ठिर जी थाने आपने सूखी चंदन री लकड़ी नी दे सकिया, तो ओ कर्ण कठूं देई? तो कृष्ण भगवान देख देख ने कियो, देख तो सही भाई, नी दे तो नी सही, पण परीक्षा तो पूरी लेवां आपां। और चाले बिना तो आपां ने काई ठा पड़ी भाई, आपां ने दे कि नी दे, पहला चालां तो सही। अबे बठूं नदी नाला पार करता एन बठूं रात रा ई कर्ण दरवाजे पहुंचिया। तो कर्ण रे आगे बे पूलिया खड़िया, बाने जान कियो भाई जा थारे महाराज कर्ण ने कहजे के दो ब्राह्मण आया है भाई थारूं मिलने वास्ते, कुछ दान दक्षिणा चाहिए। कियो सा ठीक है, पूछ रहा हूँ। तो बे जान कर्ण ने जार कियो भाई काशी हूँ कोई दो पंडित आया है, महाराज है, और आप हूँ ई टाइम मिलनो चावे और कुछ दान दक्षिणा बाने चाहिए। तो कर्ण कियो ठीक है भाई, बाने मान सम्मान हूँ मांय लियाओ। तो अबे ब्राह्मण बण्योड़ा कृष्ण भगवान और अर्जुन जी मांय गया है, तो आणी मान मनवार आदर दियो, एन हाथ जोड़ अन विनती करी, भाई आपने काई चाहिए, आप इच्छा प्रकट करो। जणा ए ब्राह्मण बण्योड़ा कृष्ण भगवान कियो, हे महाराज, मने सूखी चंदन री लकड़ियां चाहिए 2-4 गाड़ी। तो कर्ण कियो, ठीक है महाराज, और कीं? के नी भाई, म्हाने तो यही चाहिए। तो बी टाइम ए कर्ण काई करियो कि आपरा ले धनुष बाण और जित्तो कितो भी इरे महल में फर्नीचर हो नी, भाई दरवाजा है, किवाड़ है, मेन गेट है, पिलंग है, ए सब काई के चंदन रो बण्योड़ो हो। तो कर्ण ले धनुष बाण और अब दरवाजा तोड़ना शुरू करिया। जित्तो कितो भी मेन दरवाजा, मेन गेट, जाली, झरोखा, ए पिलंग इलंग जित्तो फर्नीचर हो बो सब तोड़ दियो। सब तोड़ और आपरे सैनिकां ने और कामदारां ने हुक्म दियो के भाई ब्राह्मण देवता ने जरा भी कष्ट नी होणो चाहिए, ए एक टुकड़ो भी नी उठाणो चाहिए। आपणे आदमी जाओ, गाडा भरो और ए जठे केवे बठे ए चंदन लकड़ी पहुंचा दो। जणा बे नौकर देख न कियो, जो आदेश महाराज। जणा अबे कृष्ण भगवान और अर्जुन बे सूखी चंदन री लकड़ी लेर आवे। एन कृष्ण भगवान अर्जुन ने पूछ्यो, रे अर्जुन, थे कहता के भाई म्हारो भाई बहुत बड़ो दातार है, तो थारे भाई हूँ दातार हूँ बड़ो ओ है। थारे भाई कने तो यूं 10 गुणा महल बड़ो बण्योड़ो है और यूं 50 गुणा ज्यादा चंदन री लकड़ियां रो फर्नीचर है। थारे भाई हूँ एक टुकड़ो ही नी दिरीजियो, और ओ आपरो जित्तो कितो भी फर्नीचर हो, ओ आपरो दे दियो। तो रिपिया कने हेणो नी हुया करे, आदमी जकी चीज री जरूरत पड़े और बा दान में देवे हाथों हाथ, बिने मोटो दानी माने। तो बीरे पश्चात अर्जुन पूछियो कृष्ण भगवान ने कि अबे इस चंदन लकड़ी रो काई करां? जणा कियो कि थारे भाई जको यज्ञ करी नी, बी में आ कर्ण रे हाथ री चंदन लकड़ी उपयोग में आई। आ व्यर्थ नी जावे, आ लेर आया हां तो आपां ने इने यज्ञ रे मांय सम्मिलित करनी पड़ी। तो जी टाइम अबे युद्ध, महाभारत रो युद्ध छिड़ियो और लास्ट में कर्ण रे काई के बाण लागो। तो अबे राजा कर्ण जको घायल अवस्था में पड़ियो और कृष्ण भगवान अर्जुन ने कियो, अर्जुन ले हाल एक कर्ण री आपां आज एक और परीक्षा लेवां। तो अबे कृष्ण भगवान और अर्जुन दोई जावे। तो बठे ज्यूं ही गया तो आगे कर्ण हो जको एकदम घायल अवस्था में पड़ियो। जणा ए दोई ब्राह्मण बणन गया, अन जान कियो जजमान की जय हो। तो अठीनू कर्ण हाथ जोड़िया के आओ ब्राह्मण देवता। तो कियो जजमान, म्हारूं गलती हैगी और मने ठा कोनी के भाई म्हारे जजमान है जको ई अवस्था में पड़ियो रही, घायल अवस्था में। तो कर्ण देखर कियो भगवान, आ तो एक सूरवीर रो जख्म तो एक गहणो होया करे, और जद तक सूरवीर रे जख्म नी लागे, जद तक वो सूरवीर ही नी कहवावे। और आणी घावां री आप चिंता मत करो, और आप कांई प्रयोजन आया जको मने बताओ। जणा देखर कियो भाई म्हारे कोई एड़ो काम पड़गो और मने कुछ सोना रो दान चाहिजतो, तो मैं सोच्यो भाई सोना रो दान कर्ण दे सके, कर्ण रे अलावा कोई दे नी सके। तो बी दान री इच्छा ले और मैं अठे आयो। जणा ओ कर्ण कियो बावजी, तो आपने सोना रो दान देवां। जणा कियो जजमान, आप ई स्थिति में हो, अन आप अब नी दे सको तो म्हां पाछा जावां। तो ज्यूं ही कृष्ण भगवान और अर्जुन पाछा घिर रिया, अन ओ कर्ण हेलो मारियो कि म्हारे द्वार माथे म्हारे कन आया आप और पाछा खाली जाओ, तो ओ म्हारे माथे एक कलंक लाग जाए। तो आपने मैं खाली हाथां नी भेजूं, आपने मैं दान देर भेजूं। तो ए ब्राह्मण बण्योड़ा कृष्ण भगवान कियो रे भाई, थारूं तो अबे उठणी हरदा कोनी और थारे कने अब कीं है ही कोनी, अब दे ही कांई। जणा कर्ण देखर कियो के म्हारे दांतां रे मांय हिरकणियां है, जकी आप ठोक मुक्की री या कोई हथियार ठोक म्हारा दांत पाड़ और काढ़ लो। जणा ए कृष्ण भगवान देखर कियो रे मूर्ख, अगर तू म्हारे कनूं मेहनत करवाई तो एक म्हारे मेहनत रो फल है जी, अन म्हाने तू दुख दे न ओ दान दे तो वो कांई काम आयो। जणा ओ कर्ण हो जको आपरे खुद रे मुक्के ऊं आपरा दांत तोड़िया, दांत तोड़ अन कृष्ण अन ब्राह्मण ने कियो लो बावजी, ओ दान म्हारो स्वीकार करो। जणा ए ब्राह्मण बण्योड़ा कृष्ण भगवान देखन बोलिया के भाई, ओ दान है जको थारो स्वीकार नी कर सकां, क्योंकि ओ थारे झूठो हैगो। जणा कर्ण आपरे कने धनुष बाण पड़िया, पड़तो गुड़तो बे धनुष बाण ले और कर भगवान ने याद, गंगा मैया ने, और वो बाण चलायो तो बठूं एकदम गंगा री धार छूटी। तो बी गंगा री धार ऊं पाणी ऊं बे दांत धोय उरा, बे हिरकणियां दो सोना री, और कृष्ण भगवान ने कियो, लो महाराज, अबे तो दान स्वीकार करो। जणे कृष्ण भगवान बे दान स्वीकार कर अन चतुर्भुज रे अन कर्ण ने दर्शन दिया है। दर्शन देन कर्ण ने कियो, ले कर्ण, थारे जिसो कोई दातार या सूरवीर ई धरती माथे नी जलमे, और थारे जिसो महान सूरवीर हेता टाइम लागी भाई। और अब मैं तने वरदान देऊं जको तू थारी इच्छा है जको वरदान मांग ले। तू चाहे तो स्वर्ग रो राज दे दूं, तू चाहे तो ई पृथ्वी रो राज दे दूं। तो कर्ण हाथ जोड़ और कृष्ण भगवान ने विनती करी कि हे भगवान, मने अगले जन्म में कुछ भी जन्म देवो नी, तो अच्छा खासा घराणा में देजो, और एड़ो जन्म मत देजो जिस जन्म में म्हारी मैं नाजायज बाजूं या म्हारी लोग बेइज्जती करे। क्योंकि कर्ण बहुत बड़ो दातार और बहुत बड़ो सूरवीर हो, बीरे बाद में भी लोग बीने सूत पुत्र कहन बतलावता और कई स्वयंवर में बीने पाछो काढ़ दियो, क्योंकि वो सूरवीर हो बीरे बावजूद भी बीने स्वयंवर में भाग नी लेवण दियो कि भाई यो एक सूत पुत्र है। तो एक अपमानित भरो जीवन भगवान मने आज रे बाद में कदी देजो मती। आ ई मैं आपरूं एक चेष्टा करूं कि जी टाइम ही मैं ई धरती माथे संसार में जन्म लेऊं तो म्हारो घराणो अच्छो होणो चाहिए। तो कृष्ण भगवान कियो, ठीक है भाई, थारो आगे जन्म वेई, वो कलंकित जन्म नी वेला, थारो बहुत ही अच्छो जन्म वेला। और दूसरो वरदान कर्ण ओ मांग्यो कि भाई म्हारो जको दाह संस्कार है नी, वो ई धरती माथे जठे कंवारी जगह वे, बुठे मने दाह संस्कार देणो है। जणा कृष्ण भगवान ई धरती माथे कई जगह फिरिया, पण बा कंवारी धरती नी लादी। जणा के भाई एक जगह माथे एक सुई रे अणी जितीक धरती कंवारी, तो बीरे माथे भगवान कृष्ण दाग दियो, तो आपरी डावी हथाली रे मांय कर्ण रो दाग पड़ियो। तो कर्ण एक सूरवीर रो दातार हो, जणा कृष्ण भगवान रे हाथां रे मांय ओ कर्ण रो दाह संस्कार वियो। अब कृष्ण भगवान और अर्जुन पाछा घर आया, तो अर्जुन देखर कृष्ण भगवान ने कियो, कृष्ण भगवान, थे कर्ण ने इतो सूरवीर क्यों मानियो के धरती रो सर्वश्रेष्ठ योद्धो कीकर हुयो? ई वगत तो मैं सर्वश्रेष्ठ योद्धो हूँ, जको म्हारे हाथों ओ कर्ण मरियो है, और मैं आज कर्ण ने मारियो। तो कृष्ण भगवान देख कर कियो, बेटा सखा, तू है जको कर्ण ने नी मारियो, और कर्ण ने मारण आळा है परशुराम जी रो सराप, क्योंकि कर्ण हो जके ने परशुराम जी सराप दियो। तो परशुराम जी सराप क्यों दियो, बीरो कारण है कि द्रोणाचार्य है जको क्षत्रिय या ब्राह्मण रे अलावा किणी शिक्षा नी देवता, और कर्ण ने तो वे सूत पुत्र हा, ई कारण शिक्षा देवणी मनाई ही। तो कर्ण मन में सोच्यो कि भई आपां ने शिक्षा प्राप्त करणी जरूरी है। तो कर्ण बठूं कांई के एक ब्राह्मण रो भेष बणा और परशुराम जी कने गियो और परशुराम जी ने विनती करी, जणा परशुराम जी कर्ण ने शिष्य स्वीकार करियो। तो कर्ण है जको परशुराम जी री इतनी सेवा करी, इतनी सेवा करी, तो परशुराम जी कर्ण रे माथे प्रसन्न है और आपरी जितनी कितनी भी विद्या ही बा सब कर्ण ने सिखाई दी। अब कर्ण ने सब विद्या सिखाई दी, जणा भगवान मन में सोच्यो के कर्ण परशुराम जी री शिक्षा हूँ इतो ताकतवर है जाई के भाई ई दुनिया रे में ई कर्ण ने कोई पछे हरावण आळो नी मिले, भाई इणो अंत कीकर वे। जणा एक दिन समाजोग हुयो जको दोपहर रो टाइम हो और परशुराम जी हा जको कर्ण री गोदी रे मांय सोता और बहुत ही गहरी निंद्रा आयोड़ी। तो बी टाइम भगवान री एक एड़ी कृपा हुई कि एक कीड़ो आ और कर्ण री जांघ रे मांय घुस गयो। तो जांघ में घुस गयो तो बीऊं एक असहनीय दर्द हुयो कर्ण ने। तो कर्ण मन में सोच्यो कि अगर आपां आपणी आ गोद है जिकी आगी पाछी कर ली, गोडो पग हटा लियो तो गुरुदेव री नींद जाग जाई, निंद्रा भंग है जाई। तो कर्ण बी असहनीय दर्द ने सहन करियो। तो बी कीड़ा रे जांघ में घुसणी वजह बी कर्ण री जांघ मूं एक खून री धार निकली। बा धार जान परशुराम जी रे लागी। तो वो खून इतो गर्म हो तो परशुराम जी री एक झटका में नींद खुल गई। एक नींद खुली एन परशुराम जी बैठा हुया, बी टाइम कर्ण बी कीड़ा ने लेर मारियो। लेन मारियो बी टाइम परशुराम जी अचंभित रहगा। और ई कर्ण ने पूछ्यो, रे तू असली जात थारी कांई है, बता भाई, तू ब्राह्मण नी है और तू है जको है क्षत्रिय है, क्योंकि क्षत्रिय रे अलावा ई खून में इतनी सूरवीर आदमी वे, बीरो खून में एक गर्मी अलग ही हुया करे, और थारो इतो खून बळबळतो है, इतो गर्म है, तो तू क्षत्रिय है। तो कर्ण हाथ जोड़ कियो, बाबूजी मैं क्षत्रिय नी हूँ। कियो, नी तू ब्राह्मण नी है? कि हाँ बाबूजी ब्राह्मण तो मैं नी हूँ। तो सच बता तू कुण है? जणा कर्ण देख कर कियो, महाराज गुरुदेव मैं हूँ सूत पुत्र। तो बठे परशुराम जी ने गुस्सो हो जको डबल आयगो, क्योंकि ओ झूठ बोले। परशुराम जी कियो भाई क्षत्रिय है, भळे सूत ऊपरूं अलग हूँ बणे, और ओ सूत पुत्र नी है, ओ क्षत्रिय है। कर्ण ने खुद ने ध्यान नी रियल में के भई मैं एक क्षत्रिय री औलाद हूँ। कर्ण ने खुद ने ठा कोनी कि भाई म्हारा माँ बाप ओरिजिनल कुण है। जणा है परशुराम जी ने श्राप दे दियो कि भाई जिस दिन तेरा निर्णायक युद्ध वे ही, बी समय थारो रथ रो पहियो अड़ी कटी, बी टाइम थारी मौत है। तो जी दिन निर्णायक युद्ध हुयो बी टाइम कर्ण रो रथ रो पग अड़ियो, पहियो अड़ियो, और कर्ण बी पहिया ने काढण आळे टाइम अर्जुन बी माथे बाण चलायो। कृष्ण भगवान कियो कि भाई अबे मरे तो मरे, बाद में ओ मरेला कोनी। जणा ई अर्जुन ने कियो, कियो भाई कर्ण है जको एक क्षत्रिय हो। जणा कर्ण देख ने कियो बाबूजी क्षत्रिय हो कठूं? जणा कृष्ण भगवान इने पूरो रहस्य बतावे कि भाई कर्ण है जको थारो खुद रो ज्येष्ठ भ्राता हो। ओ कर्ण और अर्जुन रा अण भाई रो और रहस्य आने लास्ट में बतावे। बाकी कृष्ण भगवान कर्ण ने तो युद्ध हूँ पहला बताई दे। आ भी आपने कणी वार्ता सुणावां। तो आ वार्ता आपने केड़ी लागी, लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करजो सा।